महाराज की, जेठालाल महाराज की जय। बोलो विवंत महाराज, तपस्वी रामराव महाराज की, नेहरूलाल महाराज की, देवतुल्य वसंतरावजी नाईक की। म्हणजे पामराशी काय पुरपण पायची, वाण पायच बरी, म तमारे चपले सिरी को छू। चपलेरो अंगूठा टूटगो तो चपलेन फेकेनी, रिक्चीन विये तो वन जकोण सिडच, खाल्डीन विये तो वन खिळा मारच, अन पामेर विये तो वन तपान चिटकावच। तम समजन, असे माहिती आहे, तिन्ही माहिती कुणसोई समजन वापर कर सको छू। म तमार चपले सिरी को छू, भजन भजन काही ज्ञान प्यान काही छे। तरी हमारे भारत जी महाराज सुंदर असे चार राष्ट्र घुमेवाळो मनक्या, बापू सोबत 40 वर्ष और जीवर पाणी पाणी करनाको, और सेवा चाकरी कीधो, धोती देरो, हंगोळी करायरो, यूं तो सारी वाते मै सुद्धा बरेसे उंदुर सानिध्येर माई मने संधी मळी, आणि म सुद्धा उंदुरो भक्त छू। असे माहिती भगवान हमारे कळजेर टुकडा टूटन गेच, ये सारू कळू जागे प्रकारे सारू असे महान जेर प्रेमसिंग बाबार चिरंजीव जेर नाम नेहरूजी महाराज, ये सुद्धा तांडेमा हमारे प्रत्येक तांडेर माई चक्कर मारिये, फेरी करिये। समाजेर जो कोण जे भटकती आत्मा छ किंवा वडोरोच आत्मा, वो आत्मान जागे बसारिये आणि समाजेन जना जनावन बलाया, जना जनावन हरद करिया हम रामराव बापून। तो तू दकाणू हमन ओर हरदेर माई, हा, जोतेर माई जोत, हिस्सेर माई हिस्सो, बोल बचेर अंबर रेणु, संभ्रम रेमा धोर रेणु, संभ्रम रेमा धोर रेणु, बोल बचन अंबर रेणु, ई कूच करेवाळो छ, फक्त आपण निमतेन कारण छ। सगुणा। दर्याखोरामा पान पाचोळा रेवाळो समाज आज तांडा वस्ती करताणी छ, तालुका जिल्हारे ठिकाणी छ। विधान भवने ताणी पुचगो, संसद भवने ताणी पुचगो, बलराम नायक न्यायमंत्री करताणी को, तरी समाजने न्याय मिळो कोनी छ भिया। हा, तरी हमने न्याय दे सारू मोदी ताणी डोकरा गो। सारी वातेर पण जना जे जे चावच वो साथ कना कना मळी कोनी, काही काही हो कोनी, शरीर साथ दिनो कोनी। वो कर्मगती घेई ती कर्मगती घेई झोले, तिथं ईश्वराचे न चाले। वा, वा। से सेवादास महाराजे सरीक चले गे, ऋषी मुनी जपी तपी योगी से राजा रंक फकीर से गेच, वो वाटेन आये छा तो वो वाटेन जायेर छा आपणे। वा, वा। अन जायवाळ छा येर माई काही सेत छेनी असो। वा, वा। हा। जय गजानन, जय गजानन, जय गजानन। बजा। मना सपने झाले रे माय। प्रल्हाद चव्हाण सरपंच, दूर समिती 50 रुपया भेट मिळे, धन्यवाद। सेवाभाया जगजननी जगदंबा, उमरे करतो धन्यवाद। लिस्ट करो कच, मनी बी काई बोलतो कोनी, हमार कळवो थाय जाय, भुला जाय, तो ओसर ठीक छ। तम देना केचो नायक तरी देर प्रयत्न करो और बदल। जाणन केरो छो, सो काई कोनी केरो। मारे सपने कोजागिरी पौर्णिमा वदन तारीख 30, 10 वाजन 13 मिनिटेन गोरमाटीरे कळजेन धक्को लागो। गोरमाटीरे कळजेन धक्को लागो। हो। हम निलंगा वत लागे, जसे जना के दिने हम आप काई रेरे कोनी पिसा दो, दो मत हमें लेणो देणो छे। तरी पण 4 वाजे लोक पवरा दे। कहा? वदन वाढवो का भजनच करून काही फायदो आपण। आपणा भलो महात्मा योगी, हजार बामणेरो बामण, लाखो बामणेरो बामण। हमारे भारतजी बापू के दिने, कजना सळगेन तयार छे हो, हो, सळगेन तयार छे नी। ऊच कोनी असे बडे बडे आछे पुरावा दिनो। तम हम जते ताणी पुरावा संतेर हाडदे रखाड सकानी, वते ताणी हमें भजन भी कळेवाळो छे नी, रामराव बापू काई छ जको समजन आयेवाळो छे। संत महात्मा काई छ जको समजन, जसो सेवादास महाराज नरेर नारी बणायो। नरेर नारी बणायो। वेतडू जीवतो जुन राजार जात लोटो। जुन राजार जात लोटो, पिंडारान रोको। पिंडारान रोको। असे अनेक पुरावा छे। विजय चव्हाण महाराज। तपस्वी सेवादास महाराजेर अनेक पुरावा छ। करणच कडवक छ। मारे सपने झाले, बापेर कथा कळजो, कथा आपण करे रातमा, कदाचित समजा आपण 6 वाजता आयेर छ। पुसदेती किंवा मंठाती। आपण 8 ते 9 वाजे छ। वदन बाई सुद्धा वाट जोऊ करच। बाल बच्चा तो सो जाय बिचारे। याडीन बाप कनाई सोईनी। जते ताणी वोर छोरा घर आईनी, वते ताणी सोईनी। जसो एकानी महात्मा किंवा योगी योगी जावच। जे जे भावगळे आकले, जे मनक्या जे ऊपर भाव रखाड मेले छ, जे मनक्या मानच, ऊच कोनी, पण बंजारा समाज, 12 कोटी बंजारा समाज वदन धक्को लागो की आपणो आप कोई छे करता। 12 कोटी बंजारा समाजेन वदन कळो की आपणो काई आधार छेनी। पण भजन कछ, भाई के, मारे सपने। गजानन चव्हाण रेवाळ। गजानन चव्हाण सरपंच साहेब रेवाळ कवडा तांडा उंदूर सामती सुद्धा 101 रुपया सप्रेम भेट मिळे। धन्यवाद। पवन जाधव तांडेर नायक। पवन जाधव हमारे तांडेर नायक। कोनी? ओर सामती सुद्धा 101 रुपया सप्रेम भेट मिळे। धन्यवाद। सेवा जगत जगदंबा माँ भगवती तपस्वी रामराव बाबा उंदूर करते। धन्यवाद, धन्यवाद। पूर्णाबाई चव्हाण उंदूर सामती सुद्धा 21 रुपया सप्रेम भेट मिळे। धन्यवाद। सेवाभाया जगतजननी जगदंबा तपस्वी रामराव बाबा गुरु लोभियत महाराज उंदूर करते। धन्यवाद, धन्यवाद। शेषराव राठोड सोन सामती तांडा उंदूर सामती सुद्धा 11 रुपया सप्रेम भेट मिळे। धन्यवाद। गणेश भाऊ राठोड, रेवाळ संकळा तांडा, उंदूर सुद्धा 10 रुपये प्रेम भेट मिळे। धन्यवाद। सेवा जय जय। भुजंग भाऊ राठोड, संकळा, उंदूर सुद्धा 11 रुपये प्रेम भेट मिळे। धन्यवाद। सेवाभाया जगत जननी जगदंबा, उंदूर करते। संदेश जाधव, कोरवाडी तांडा, इंदूर सुद्धा 11 रुपये प्रेम भेट मिळे। धन्यवाद, धन्यवाद। सेवाभाया जगत जननी जगदंबा, उंदूर करते। प्रल्हाद राठोड, संकळा तांडा, उंदूर सुद्धा 11 रुपये प्रेम भेट मिळे। धन्यवाद। सेवाभाया जगत जननी जगदंबा, मा भगवती, उंदूर करते। धन्यवाद। पिंपळाबाई हरलाल चव्हाण, रेवाळ संकळा, उंदूर सुद्धा 21 रुपये प्रेम भेट मिळे। धन्यवाद। सेवाभाया जगत जननी जगदंबा, उंदूर करते। तत्पशी रामराव बापू शेर गाडी नौका से सुरक्षित चलावो आणि यशस्वी जीवन करते जावो तमारो भाईयो। कारण भजन कसं? मारे। तारा कंती तुटगो तारा बंजारा। गोरून केरो सारा। गोरून केरो सहारा। तारा कंती। स्वर्गेती तुटगो तारा बंजारा, ए गोरून केरो सारा। बाळपणेती नेम धर्म कीधो, मर्यामारो आणि सेवादास महाराजरो काम हाते माई लीधो, आणि गोरून भेट दिनो। तांडा तांडार माई 37 वत, ते बंजारा, महाराष्ट्रेर 6500 तांड। महाराष्ट्रेर 6500 तांड। आंध्रा, कर्नाटक, MP, UP, Haryana, छत्तीसगड, गोवा, पंजाब। जत जत जाहीर विये। हा, हा। वते ताणी ए बंजारान भेट दिनो। हा, जेन मोदी सरकारेन को की मारो समाज ST माई ना। SC माई कर्नाटकेवाळ SC माई छ। आंध्रावाळ तेलंगाणा जो कोण कला, आंध्रावाळ कला ST माई छ। मार बी गोरमाटी वे पण अतरा काम कर। पण काई भगवान परमात्मा हमार दुर्भाग्य करतानी तरी पण हमारो भाग्य समजन लाता वची बी। कसे बदल? सेवादास महाराजेन हमारो दादारो बाप देख मेलो छ। हमारे भिका नायक मारो बाप 90 वर्ष बचो, मार दादा 105 वर्ष बचो। तो वोरो बाप देवला नायक समजला। कसेना हमारो दादारो बाप सेवा भायान देखो, पण हमारी आकी तपस्वी रामराव बाबान सेवालाल महाराज बाल ब्रह्मचारी असे करो, और हम देखे, हम कततरी, हा, हम कततरी अंगाडी, तार पूर्वी जन्मेम तार सोबतेर छा, करतानी हमारो भाग्य, की हमें तपस्वी रामराव बाबा लागो हमें। हमारे भारत बापू नवीन भी करच, आणि सेवादास महाराज कवित्व करेवाळा हमार बंजारान, हमार बंजारार छोरान एस देस रे बाबालाल, कारण कच तारा कंती तुटगो तारा बंजारा, गोरूर चलोगो सारा। तारा कंती। आयेवाळेन बाटी खातो काई करन पूछा कर। म कतरा कनू छु पारधे, भगम कनू छु। पण मन ई कहू, भगत, बाटी खातो तू? छो, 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 छो। सेनच कर। हा, साहेब को जेवण कर, जेवण कर, छो, छो, छो। बाटी खातो। हा, सेर दुख जाणेवाळो। देखा, म सेंदूर तळेर बाई लाडू तुलारेवाळो। हमारे भारत बापू हुए, लाडू तुलारेवाळो को तो, लाख बेमारी पर, जेन लाख बेमारी पर औषधी विये, प्रत्येक टीबी पर अम्बुलन्स छ। ए पर क्रोसिन छ। काई जो कोण हाई छ। जे जे विये जो कोण बीडा बनो या बुम, जेन मातो दुखो बुम गोळी लागे छ। जेन जो कोण सेप्ट्रान लागे छ। काई लागे छ, काई काई गोळी नाम छ। सर्दी फर्दी वेगी तो जेन नाम टस्क्यू छ। काई काई म्हणजे भक्कम आने की जाते छ। आने की जाते छ। कंपनी लोकच एकच गोळी ऐकून तर कंपनी बदलली कच। कंपनी बदलली। हनु सरकार केरो छ। हनु कंपनी की। औषध एकच आहे, फक्त कंपनीचं नाव बदललेलं आहे। नाव बदललेलं आहे। पण या कंपनी नामच कोणी बदलो। कोणी? या कंपनी लिंबूच बदलो कोणी। हा, हा। या कंपनी धागाच बदलो कोणी। कोणी बदलो? या कंपनी अंगाराच बदलो कोणी। कोणी, कोणी? वो सेवालाल महाराज, बंजारा कंपनी। हा। संत श्री सेवालाल महाराज पोरादेवी बंजारा कंपनी। हा। हो। हा। वो कंपनीरो हाईच बदलो कोनी, हा नी। लेबल बी बदलो कोनी, काहीच बदललं नाही त्या कंपनी। हजार बेमारी पर लिंबू, ऊज लिंबू। लिंबू। जेन बाल बच्चा छेनी, हा, वोने ऊज लिंबू। ऊज लिंबू। जेन हात दुखरो, हा, वोने ऊज लिंबू। जेन पेट दुखरो, वोने ऊज लिंबू। हा, वा। तुकाराम भिया तो किरणी चली गी, तो बाबूलाल, म आणि तुकाराम महाराज। हा। फोन कीदो, चाल प्रल्हाद कला, बोली छु बोकरान, म बोलू ढेर कला को। हा। कोनी भला कला मर जावीनी। हा। पछ, हा। तुकाराम भिया, म, बाबूलाल महाराज, हम सेवेत जाणे तीन जण चले गे। वा। बापून बोले। हा। बापू, म कोई भजन बंद कर दू केरो तुकाराम भिया। का? मामार छोरा लागे छु। हा। तो म कोई तुकाराम भिया भजन बंद कर दू केरो छ। हा। भजन, भजन काई मत बंद कर कला। काई मत बंद। बोलता बोलता मरजो कला को। हा। बोलता बोलता मरजो। पण आप बंद मत कर कला, शेतीच का परमात्मा है। हा। आणि काई वेळ निकला, से आचो हे जाय। हा। अबे ताणी बोलरो छु। भजन 16न कोतो। वा। 2016 न कोतो। हा, हा। या अबे ताणी बोलत रो छु। बोल। काई, काई कोनी की, काई कोनी, काई हो। हा। ऊच लिंबू। हा। ऊच लिंबू मातो दुख जे पर। ऊच लिंबू जे पग सुचगी वे वो पर। हा, हा। ये अनेक सर्व वाते ये शरीर माई, हा। ये जीवन दुख, हा। वो माई सारखी वाते पर, से वाते पर, एकच लिंबू, ऊच अंगारा। हा। मग करन को भगवान, तारावडा कोई डॉक्टर जगेर माई छे। छे, छे। तारावडा कोई जगेम डॉक्टर। छे। वोच लिंबू, ऊच हजार बेमारी एकच वात। हा। असो कुणसो डॉक्टर छेनी, हा, हा। असो कुणसो, हा, डॉक्टर छेनी, जे सीजर वेगो, काई वेगो, अल्सर छ, गोळा छ, किडनी छ, वाल छ, हा, घसा स्पेशालिस्ट छ, केनी त काई नी, केनी भोकनो छ, केनी बेरो छ, केनी काई काई वाते छ। हा। ये माई जो पण अलग अलग औषधी छ। छ, छ। पण ही औषधी बदली कोनी। हा। कारण, हा, कारण, हा, वन महात्मा काचा आणि वन महात्मा केताणी गे, हा, राजे महात्मा छ। छ। अबई जे दूर काम रेगो, हा, वो कामेन करे सारू हमारे नेहरूजी महाराज, हा, ओ खांदे पर घोंगडी, हा, आणि हातेम लकडी लेताणी समाजेर कार्य करी, असो तो मारा छ, हा, मारा पक्षा छ। छ, छ। हा। हा। ए बापू रे गोरू माया। गुरुदेव ये दुखियारो दुख जाण लेतो जो। हा, असे योगीच लोक उठन। आप, हो। काम करा सेवेन झटन। तम बी झटन काम करो। हमारे सारू, हम तमार पाठस पाठीशी, ई समाज छ। करनच भजनेर कडवो केरो छ, बापू रे गोरू मातो जो जातो जो, साधु रो दुखियारो दुख जाण लेतो जो। हा, असो योगी चलो गो उठन। काम करा से झटन, असो योगी चलो गो उठन, न तो से खाय लुटन। हा नी। हमें लूट लिए लोग। लूट लिए। ये पर तमार भी हसाब, हमारो भी हसाब। हा। दोई बाजू हसाब चाय। एवढी ती चेंडू मारत पछी गडी पकडेवाळो चाय। निसटगो, हा, तो डावच गळ जाय। हा। किंवा जीत जाय, भरलो जीत जाय, परलेर गळ जाय। हा। हमार हानू न वेणो। हा। अरे भजन कसे? हा। मारचो, मारचो। हमार नारायण भाऊ राठोड, हमार जमाई ठेकेदार, उंदूर 50 रुपया से धन्यवाद। शाबाश, जगजन जगदंबा, उंदूर करतो धन्यवाद। Hello, hello. 51च। हाव नी, 51। मन 10। हाव नी। 10 आठ। 50 को काई को मग? 10 आठ आहे। पण मग 50 को सासी, एक केर चाहतो तो। काय તમારે एक को मार सामू। तो हमारे नारायण जी, हमारे जमाई, उंदूर सामुती 51 रुपया, ये हमारे जिलकरी नायक करता सेवाभाया जगजननी जगदंबा माँ भगवती, तपस्वी रामराव बाबा गुरु बेंत महाराज उंदूर करते, धन्यवाद, धन्यवाद। कारण भजन कछ। अरे रे, गोरू आतो जो जातो जो। वजी, थांब, क, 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 क। बरोबर क, थांब रे। ये काय फुकट पाणी खा रे तू काय? हमने तो हमारी सिम भी लगे दोनी। का पटकेशी? हा? मास्तर पूछे रे विद्यार्थीने, सांग धडा ते। नाही तर सोय, सोय, हानू, हानू, हानू पाटी वजाव करे रे। आणि मग डायरेक्ट भर जाय रो। हा, बापू रे गोरू आतो जो जातो जो। साधू रे दुखियारो दुख जाण लेतो जो। हा, असो युगी चलो गो उठन, महायुगी चलो गो उठन, काम करा सेज झटन। वो महात्मा चलो गो उठन, तो लोक खाय लुटन। म्हणजे आम्ही झटेर छा, लोकू कंती लुटायेर छ। खरं मग कोणी पण आहे नी वो आते। हा रे। हमेन लोकू कंती लुटायेर छ, हमेन झटन रे। झटन रे। हमेन समाजेर जाण करेर छ, हा। हमारे समाजेरी वाते करेर छ, हमार शिकवण करेर छ, हा। हमार क्रियाकर्म नेम धर्म ये जे छ, हा। हमार कु कायम स्वरूप रे, हम आचे ती आचे कुरिया, हम हमारे याडी बापेन कुण समझ लिया, हा। हम संत महात्मार पूजा कु करिया, हा। हमार सेवाभाया पूर्व छ, हा। महात्मा छ, हा। इंदुर पूजा पाठ कुरेन चाय, हमार भंडारा कुरेन चाय, हा। हम सारी वातेन दन दन आचे कुरेन चाय, सुफलम सुफलम समाज बनेन चाव छ। ये मारो भाग छ भा, ये मारो भाग छ। हो काई? लाईट लागो। लाईट लागो, हो बा? हा। अरे, अरे, सेवा, अरे, अरे, सेवा। नाईक साहेब, जय तपस्वी रामराव बाबा, जय नेहरूलालजी बापू, जय सेवालाल, जय सेवालाल।